तो जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हौं कि आप मन बहुत बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। अउ आप मन के तीजा कइसे गिस हे, कमेंट करके जरूर से बताओ। मैं आ चुके हौं अपन ससुराल, कल आए हौं संगवारी हो रविवार के दिन। अउ बहुत झन बहिनी मन ह भी रविवार के दिन ही आइस होही, काबर कि 2-3 दिन ही बचे रहिस हे तीजा के बाद रविवार ह। तो सब झन सोचिस होही, है ना, कि चलो रुक जाथन 2-3 दिन अइसे करके। तो अधिकतर झन मन ह संडे को आए होही, तो कमेंट में बताहू जरूर से कोन कोन शनिवार को आए हो, सॉरी, कोन कोन रविवार के आए हो अउ कोन कोन बासी खावा तेने दिन आए हो, ठीक है। अउ संगवारी हो, मैं फिर से कान के नहीं पहने हौं। आप मन ले पूछे रहे हो ना कि मोर कान ह पिरावत हे अइसे करके, तो संगवारी हो, वो काय सेती पिरावत रहिस, आप मन ल बतावत हौं। मोर कान में ना लूर नहीं है, अउ जब मैं राखी के दिन अपन झुमका ला पहने रहे हौं ना, तो वो ना ऐसे ऐसे गोल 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 ऐसे रहिथे ना पेच ह, मोर ह वो वाला नहीं रहिस हे, ऐसे पोंगा टाइप के अंदर घुसा वाला नहीं रहिस हे। मोर ह ना ऐसे गोल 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 ऐसे रहिस, पतला टाइप के, कटाए वाला मतलब कि। तो फिर ना मैं पहने हौं ना, तो ह ना मतलब कि अपने आप में ऐसे खिंचइस ओहा, त एकदम पिराइस, खून निकल गे। तब मोला समझ आइस हे कि मोर कान कटावत कहिके। तो ये छेद ह बड़े हो गे संगवारी हो, ये वाले कान के। अउ जेन अभी अभी मैं हा ले हौं ना सुई धागा, वो भी सेम टू सेम वैसनेच हे। अउ नीचे पूरा वजन हे, मैं आप मन ला दिखावत हौं, पूरा वजन हे संगवारी हो। तेकर नाम से ना मोला दिक्कत होवत हे कान के पहने में। ये देख सकत हो, ये मन ना एकदम हैवी हे, दे लटकन हा, वो हैवी हे। मतलब कि उतना टाइम तो सोचे नहीं हौं कि हैवी हो जाही डेली यूज़ के लिए करके, अउ ले लिया हौं। अउ ना ये देखो, इसे कटाए कटाए वाला हरे संगवारी हो दे, तेकरे नाम से ना मोर कान दर्द देवत, इही कान ज़्यादा देवत हे, ये वाला है ना नहीं देवत हे। तो एकरे ही वजह से हरे कि मोर कान ह कटावत हेवय, अउ कुछ नहीं। तो फिर मैं नहीं पहने हौं, जब ठीक हो जाही फिर नॉर्मल वाला कोई भी कान के पहनहूँ, या फिर ओहिला ना बनाहूँ, ओला ऐसे पिचका के गोल वाला बनवाहूँ, ठीक है। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग ला शुरू करथन, तो व्लॉग में बने रहा। रात हो चुके हे संगवारी हो, ये देख सकत हो। अउ मोर हिया बेटी का करत हे भैया? का खात हे गंदा बच्चा? क्या खाई है, दिखा, क्या खाई है? आ करो। ओह, आकर कैसे लगा ना? गंदा है बेटा, दिया से खेलो, ठीक है। अउ एती बर बनत हे संगवारी हो सब्जी, तो ये सब्जी बनत हे अभी टमाटर अउ मूली के सब्जी, पतिदेव के फरमाइश सब्जी है, ये देख सकत हो। अउ संगवारी हो, आप मन ला मैं बताए रहेंव कि मैं धनिया ला कैसे रखथंव कहिके, तो पूरा धनिया ला ना काट के ऐसे डंठल ला अच्छा पानी में धोथंव, अउ ना इही वाले जेन प्लेट हे तेला रखे रहिथंव, ताकि एमा गंदा दिखथे। अउ जब तक गंदा हा दिखत रहिथे तब तक ओला धोवत रहिथंव, जब भी नहीं दिखे ना तब मैं बंद करथंव, ऐसे सुखा देथंव। ऐसे करके देख सकत हो, त पानी ऐसे निचुआ देथे, ये देख सकत हो, ठीक है। ओकर बाद सुखाही ना जब, फिर मैं हा एला छोटे छोटे काट दूहूँ। ये देख सकत हो, कुछ ऐसे रखना है। ये देख संगवारी हो, गणेश पक्ष तो चालू हो गए हे, लेकिन हमन ए बार गणेश भगवान के स्थापना नहीं करे हन। अउ आप मन ह करे हो कि नहीं, कमेंट में जरूर से बताहू। ए दरी छूट गे। अउ फिर लेकिन मोहल्ला में बैठे संगवारी, तो आज जाबो आरती करे बर, तो आप मन ला दिखाहूँ हमर मोहल्ला के गणेश भगवान। दिखाओ तो, इधर दिखाओ, अपना दांत दिखाओ तो बेटा, दांत दिखाओ। दांत कैसे हंसती है या बता तो। इधर देखो, इधर, इधर, इधर। मैं जा रही हूँ, मैं जा रही हूँ, मैं जा रही हूँ। किया? ये देखो इधर, ये देख, हंसो तो, हंसो तो भैया, हंसो ना। ए, अब ओला धरी, ओला धरी, बंदर हा, बंदर, लाओ इधर, इधर लाओ, इधर, इधर, मार्केट जाओ, ए ले, ए ले मार्केट, ओए, ए ले। इधर आ। ओला नहीं धरे, मोर ला धरे रही, देखबे अब। ये दे, मैं इसको पकड़ी हूँ, ये दे। त देख सकत हो संगवारी हो, जब भी कोई भी ओ जगह ना जाथे, पानी जगह ना, त हिया ह वइसने ही जाके बैठ जाथे ओ जगह। कोई भी अगर ओ जगह चल दिस ना, तो वो बैठेच रही, वो देखत रहिथे, का करथे पता नहीं ओ जगह, बोल कितना मजा आथे। अउ आप मन ह नोटिस करहू, देख सकत हो, ये ना खड़ा होवत, बैठत बैठत नीचे में गिर जथे, लेकिन गिरे समझबे त गिरत गिरत बैठ जथे संगवारी। ओकर बाद माँ ह धरथे नीचे एला कि लगे मत, अइसे करके। अउ एकर अइसने ही नौटंकी आजकल चलत रहिथे। ये चीज ला तो मैं जानत भी नहीं रहेंव कि वो ह बैठत बैठत गिर गे रिहिस अइसे करके, या फिर गिरत गिरत बैठ गे रिहिस अइसे करके। जब मैं वीडियो एडिट करत रहेंव ना, तब मोला पता चलिस हे कि वो ह गिर गे रिहिस हे अइसे करके। अरे तो कहाँ, कहाँ, कहाँ भैया? ओ भैया, तो चलो संगवारी हो, बन चुके हे हमर सब्जी। ये देखो, वाह, वाह, वाह। चलो, ये दे। हाँ, हाँ। ता, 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 ता। किचन में आना जरूरी है का? हिया, चल, चल, चल। चल तो, चल। चलो, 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 चलो। बिंदी निकालो, बिंदी निकालो। चलो, रेडी होना, चलो। खड़ी हो जाती है ना बेटा? हाँ, खड़ी हो जाती है, सुंदर सुंदर। चलो। संगवारी हो, मोर बेटी खड़े हो जाथे, खड़े हो जाथे, सुंदर सुंदर, सुंदर सुंदर। आई, आई। खड़े हो जाथे मस्त टिन टड़ंग। अइसने एकदम थोकन के लिए। जल्दी से रेंगबे ना बेटू। हाँ, हेलो बोल दे, हेलो। जय जोहार। जय जोहार। जय जोहार। अरे, आओ। दांत दिखा दे, ऐसे दांत दिखाओ। हंस दो, हंस दो। दांत दिखाओ ना। ई करो। कर दे बेटा, दांत दिखा ना। दांत दिखा दे। नहीं दिखाऊंगा तो। चलो संगवारी हो, रेडी करता है। या गिर जाएगी, गिर जाएगी। या का पूरा फूटते हुए। ये से टूट गेले। कहीं बिछा लेगी तो ना। ये ना पतला है, ठीक है। फोड़ के लामा का होती ले। देखबे वो गिरी। बंद कर दे। ओके। तो संगवारी, फाइनली मैं हिया के फोरा ला फोड़त हंव। एमन चिड़िया कैसे बनथे? बस हो जी कतना? 1 साल के, 1.5 साल। शुरू में तो सिक्का ही डाले बर ले रहे हैं, फिर हिया के पैसा वाला सकेले हैं। हे दे। अब हे, अब हे। मतलब 500-500 ही नहीं, हम 1500, 2000, ऐसे ऐसे मुड़े मुड़े हे। त संगवारी हो, हमन ह फाइनली हिया के गुल्लक ल तोड़े हन, अउ एकर पीछे बहुत बड़े कारण हे। मतलब मैं बहुत दिन से सोचत रहे हूँ कि वो पैसा तो मैं जान रहे हूँ कि 10,000 से ऊपर ही करके, तो 10,000 कुछ रुपया में तो गोल्ड के 1 ग्राम सिक्का भी आ जाथे संगवारी हो, तो मोला वही ला लेके मन रहिस हे। लेकिन एला ना मनावत मनावत बहुत लेट हो गए। फिर ये फाइनली मानिस हे कि चल ठीक है, ले ले इसे करके। लेकिन संगवारी हो, अगर पैसा सकला गे ज़्यादा, तो फिर ओला रखे रहे से कोई मतलब नहीं है। ओकर बदला में सोना के सिक्का लेना आज के डेट में बहुत ज़्यादा फायदेमंद है, काबर कि आप मन ह जानत हो कि सोना के रेट कितना ज़्यादा बढ़त हे। तो फिर मैं हिया के जितना भी पैसा रहिस संगवारी हो, गुल्लक में 20,000 निकलिस हे, तो एकर बर 2 ग्राम के सिक्का ले हवं। अउ अइसने तो मैं अउ 30,000 टोटल ना हिया के 50,000 सकलाए रहिस हे। 30,000 ला तो एकर पापा ही उठा ले संगवारी हो। वहू टाइम बोले रहे हूँ कि तो संगवारी हो, आप सब झन ला एक ही बात बोलना चाहता हूँ कि आप मन ह जरूर से सेविंग करो, वो भी गुल्लक में, पोरा में करो संगवारी, जितना हो पावत उतना। जब आप मन ला लगत हाँ इतना पैसा हो गए हो ऐसे करके, फिर ओला तोड़ के सही में सोना के सिक्का लेके रख लो संगवारी हो, बाद में बहुत ज़्यादा काम आथे। नहीं लागे। अब एक हो ना चढ़ गे ना, तऊ ज्यादा ये करत हे लइका हा, कंझट करत हे। हिया, हिया। ए बंदर, मैं जा रही हूँ, बाय। ए लड़की, चल, उतर, उतर, उतर। चल, बस, बस, अब बस, अब बस, अब बहुत हो गया, बहुत हो गया, बहुत, बहुत, बहुत हो गया, बहुत। जाऊँ मैं? मैं जाऊँ हिया? हिया, मैं जाऊँ? मैं जाऊँ? मैं जाऊँ? दिखा दांत, दांत दिखा अपना, दो ठो दांत दिखा। दांत को दिखा अपने, दिखा ना। ये लल्ला, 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 लरी, कहाँ जाथस? फेर उही तीर। एक घौं सीख गे ना, तब बार बार मटमटाही इसने कर करके।